السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ بسم اللہ الرحمن الرحیم مولانا عبد الرحیم پچھمی رحمۃ اللہ تین ستوں ایپیسوڈ کے سامنے پیش کرے مچے تو ان ایپیسوڈ میں انتانے علاقے جا حالات کڑا ہوا تین بارے میں انشاءاللہ گفتگو تھیں گفتگو مولانا عبد الرحیم پچھمی رحمہ اللہ जेको अज़ीम कमु कावत ऐं तबलीग जो कयूं दीन जी ॻाल्हि घरु घरु सूधी पुॼायूं हीउ केतिरो मुश्किलु कमु हो तंहिं जो अंदाज़ो तव्हांखे तइ थींदो जहिड़ तव्हांखे ख़बर पवंदी की उनटाणे पंहिंजे बनी पछम जा अने सिंध जा हालात कहिड़ा हुआ हालात केतिरा मुश्किल हुआ تی ہوںدے مرانا عبدالعیم پچھمی رحمہ اللہ دعوت این تبلیغ جو کم ہر قوم سودی ہر قبیلے سودی این ہر انسان سودی پجایا بنی انے پچھم تے جے حالات کے جی بارے میں پیری خبر اڈنے مچے تھی بنی ان پچھم جو علاقہ بالکل بیابان علاقہ ہو رستہ سمورا کچا رستہ ہوا ماڑ لما لما دور دور گوٹے میں ویٹل لہوا، ننڈڑیوں ننڈڑیوں وانڈی ہوئیوں، ماڑوں ڈونگر میں انہیں ایڈی جگہ مت ویٹل لہوا جیتے انسان جو پوجن پر مشکل تھے سفر اٹھے ان گھوڑے مت یا پگیں تھی دو ہو ہی کرو ایڈو علاق ہو جو کو بلکل سکو علاقہ ہو جیتے اناج انہیں کھان پان جو وست तंहिंजो पूरो अने पूरो दारो मदार बरसाति मथे हो बरसाति जेकॾहिं ख़ासी थिए त अनाज अने रोज़ी रोटी जो बंदोबस्तु थी वञे जे? अने जेकॾहिं वरसाति ताण करे वञे बरसाति मोड़ो करे अने टाइम ते वरसाति न थिए या बरसाति ऊची थिए कॾोकारु पई वञे त पोइ इंसान जी ज़िंदगी उहो वधारे मुश्किलु थी वञे कॾहिं हिते कॾहिं हुते टेम कढी माण्हू पंहिंजी ज़िंदगी जो गुज़र बसरु कंदा हुआ इलाइक़ो ग़रीबीअ में मिसकिनीअ में बिल्कुलु घिरियो पियो हो कमाइ जो धंधो जो धंधे जो को पिणु ज़रियो न हो तालिम जो इल्म जो अखर जो शिक्षण जो बिल्कुलु नालो पिणु न हो अने इलाज मुआलिजी जो पिणु को बंदोबस्तु न हो न को डॉक्टर हो न को तबीब हो قسمیں کس کسمیں جی بدعاتے میں خرافات میں جھکڑے پیا ہوا جاہلیت اتری واداری ہوئی کہ ماڑو پنڈ جی دیئیں کے جیریوں جیریوں ڈٹے چڑھا ہوا غیر نے غیر مسلم عورتیں سے نکاح کری میں چیندہ ہوا غیر مسلم عورتیں سے نکاح کرنے جی وجہ سے جا رسمان رواج مسلمان جی کریں میں داخل تھی ویا ہوا حافظ مصری رحمہ اللہ ملا اب अब्दुहीम पच्छमी रेमोल्ल्ल्ल्ल्ला जा साथी हुआ उन पिन जी हिकिड़ी डायरी उन डायरीअ में लिखायूं जे आऊं दावे से हीअ ॻाल्हि चई सघां थो जे उन ज़माने में जिन ज़माने में मोराना अब्दुहीम पच्छमी दावत अने तबलीग जो कमु कयूं तरह नेक माणूअ खासे अख़लाके वारा माण्हूअ हलाल कमाई खार खाधे वारा माण्हू अने नज़र हराम नज़र खां बचे वारा माण्हू घणा हुआ यानी مارو گنے ہوا جو کو نیک پن ہوا अख़लाके اخلاقیں وارا ہوا حلال हुआ ہوا حرام نظر बचंदा हुआ ہوا پن خالص ज اللہ جی بات کرے وارا ॾुख सुख میں اللہ کے صدق کرے وارا انہیں मुसीबत میں तकलीफ़ میں अलाह के साम्हूं झुके وارا अहिड़ा माण्हू बिल्कुलु न हुआ अलाह پاک खे छॾे क़बरे मज़ारे खे سلام कंदा हुआ उछंदे वेहंदे या रसूल अरबी जा नारा लॻाईंदा हुआ उन वटि उन अबोल माणे वटि उन बेइल माणे वटि सचे तौहीद जी ॻाल्हि कंहिं पिणु पुॼाई की न हुई घणा माण्हू अहिड़ा हुआ जे कुफ़ में शक में बिदाते में उन जूं डाड़ियूं सफ़ेदु थी वियूं हुयूं घणा माण्हू अहिड़ा हुआ जे उन्हनि जी ज़िंदगी कुफिर में शिरक में बिदाते में गुज़रई અને ઉનીજે મથે જા ડાડી જા વારસ સફેદ થિયા હો આ એડા બુઝુર્ગ એડા વડા માડુ ચર થકી કિતક વેંદાવા વેસાઈ ખણંદાવા તરપીરે અને વલીજ નાલીયો આહી પીરે અને વલીજ નાલે મથે સુટકા ભરીંદા હો અને શુકાર આણંદા હો થકી જર કિત વેંદાવા તર ચોંદાવા يا غوس يا પશમાય પીર يا મુસાણી પીર એ જી જે તો પીર ऐं पीराणी पीर ऐं नांगेश आहे पीर अलॻि अलॻि पीर जा नाला ॻिनी करे छुकारु हणंदा हुआ अने जर रिहाण जामंदी हुई तर पीर जूं करामतूं जे असांजी पीर हीअं कंहिं असांजी पीर हीअ करामत कंहिं असां पंहिंजी अखियुनि सां ॾिठो असीं इन पीरे खे हा छॾे वारा न इन भेरा हमेशह रहंदासीं अहिड़ियूं मड़ ॻाल्हि ई अने अहिड़ी रिहाण हूंदी हुई ऐं ताजुब जी ॻाल्हि त इहा आहे जे अहिड़े वक़्त में जर मौलानादरीन पच्छमी रेमोल्ल्ल्ल्ल्ल्ला توحید جو جنڈو بلند کروں مارو قبریں کے پوجی داوا مارو پتھریں کے پوجی داوا مارو ونیں کے پوجی داوا کئی جگہیں تو اڑیوں ہوتے کو پڑ مسلمان نیک انسان فوت ہو پڑ اتے پڑ مارو پتھر کھوڑے نے مسلمان اتے پوجا کریں وا ہوا پچھم میں اتر, اتر پاسے میں ایک ڈونگر ہے जंहिंखे कारो डूंगर चवाजे तो उन मथे पछम पीर जे नाले सां दरगाह हुई उते हिकिड़ो पथर लॻल हो उन पथर मथे ॿी पॻें जा निशान हुआ इन पथर वटि अने इन दरगाह वटि हिंदू मुसलमान मड़ सरखा वेंदा हुआ अने कंदा हुआ हिकिड़ी रस्म इहा पिणु हुई जे पचम सॼे इलाइक़े में सांझी जो जर टाइम थींदो हुओ खाधे जो टाइम थींदो हुओ तर मड़े माण्हूअ पछमाईअ खे साम्हूं मोह करे अने हिकिड़े पग मथे उधंदा हुआ पोइ पछमाई जेको आहे न पछमाई जी डूंगर मथे हिकिड़ो सामी हूंदो हुओ उते टांडो ॿारींदो हुओ त जर टांडो ॿारींदो हुओ अने टांडो कुंजी वेंदो हो तंहिं पुठियां माणो मानी खेंदा हुआ तंहिंसि ताईं मानी की न खंदा हुआ अहिड़ी हालति वई जे पछमाई जी पीर मथे टांडो ॿरे ਤਮਾੜਵਾ ਜੀਏ ਪਛਮਾਈ ਪੀਰ ਜੀਏ ਪਛਮਾਈ ਪੀਰ ਇਹ ਨਾਰਾ ਲਗਾਏ ਕਰੇ ਇੱਕੜੇ ਪਗ ਮਥੇ ਉਦੀਂਦਾ ਵਾ ਅਨੇ ਬੋਜਰ ਟਾਂਡ ਉਂਝੀ ਵੇਂਦੋ ਤੇਰ ਮਾਨੀ ਖੇਂਦਾ ਵਾ ਇਨਾਂ ਵਿੱਚ ਮੈਂ ਨਿਰਟਾ ਮਾਸੂਮ ਬੱਚਾ ਰਣੀ ਕਈ ਰੂਏ ਭੁੱਖ ਦੇ ਕਾਰਨ ਤਪਣ ਉਨੀ ਕੇ ਮਾਨੀ ਕਿ ਨ ਖਾਰਾਂਦਾ ਵਾ ਜੇ ਅਸਾਂ ਕੇ ਪਛਮਾਈ ਪੀਰ ਜੀ ਰਜਾਈ ਮਿਲਈ ਤੇਂ ਦੇ ਬਾਰੇ ਮੈਂ ਹਾਜੀ ਆਮਦ ਮੱਲਾ ਚੋਂ ਹਾਂ ਪੀਰ ਪਛਮਾਈ ਜੀ ਪੂਜਾ ਹੋਈ ਪਛਮਾ ਮੈਂ ਆਮ ਜਾਮ پیر پچھمائی جوجا ہوئی پچھم میں آم جام کئی سما تین سلامی پیا کرا ہوا رام رام مچ ڈس ڈس کنو کیا سام سلام در تین کے داور جو دکھارے مولوی ابد رحیم یہسانی پیر جو رتڑی گوٹ میں ہوتے پڑ مسلمان ہندو میگوار مر سرکھا اچھا ہوا پوجا کرا ہوا مسلمان ڈونگر میں جا थेगी खणी मुसलमान डूंगर में जा छांइ खणी अने जेकी पिणु कुनी कंदा हुआ डूंगर मां मथे मथे खणी अने पॻें पॻें मूसाणी पीर मथे पुॼाईंदा हुआ हिते जानवर ज़बा कंदा हुआ क़ुरियूं कंदा हुआ अने पीर जे नाले मथे हिक ॿिए खे खाराईंदा हुआ जंहिंजे हिकिड़ो हिकिड़ी दरगाह नांगेशाह पीर जी साधारा ॻोठ में हुई जेको अॼु पिणु मौजूद दरगाह उते पिणु मुसलमान वञी करे क़ुरबानीूं कंदा हुआ चढ़ाव चढ़ाईंदा हुआ नज़र न्याज़ कंदा हुआ अहिड़ी हालत हुई जे माण्हूअ शिरक में बि में बिल्कुलु कड़क थिया पिया हुआ इंसान जे कॾहिं कोई ॿाहिरि निकिरे अने पुठियां कोई इंसानु उन खे सॾु करे या मिनी या कुतो अॻियां मटे वञे या गॾोड़ो उनटणु भुके त उन में जा पिणु इंसानु शक कंदा हुआ अने उन ॾींहुं को पिणु कमु की कंदा हुआ जे अॼु मुंहिंजो कमु ख़ासो की थींदो کلہ گرہنوں جی نکر اس طرح منی اگیا پھریا وی کتو اگیا پھریا کہ گڈوڑو بھونکیو اترے اج جو کم آنا تو کیا جو ان قسم جا کئی شک نے شرک ہوا جوت متے جوتی جی پئی وے تو پڑ شرک کندا ہوا جی جوت جوتی پئی پی, جو, تیمتھ جو, تیمتھ جو, پی جو مطلب اج جو ڈی خاصو کی ویسے اڑے حالات میں مولانا عبدالعیم پچھا میرے مو توحید جو جھنڈو بلند کرے ان اللہ احد اللہ احد अलाह हिकिड़ो आहे अलाह हिकिड़ो आहे तंहिंजा नारा लॻायऊं अने घर घर सूधी तौहीद पुॼायऊं अने सॼे मुल्क़ जी हालति खे बिल्कुलु बदिलाए छॾियाऊं माण्हू तौहीद में जमात दर जमात काफ़िलनि जी शकिल में दाख़िलु थिया अने क़ुर जी उहा आइयत जो मंज़रु पेश कयऊं वर आइ तन्नासी दीन दी इला अफ़वाजा ऐं नबियतूं ॾिसनि जे अलाह जे दीन में माण्हू फ़ौजूं बनी करे अचींदा त तो तौहीद में ईअं ज माण्हू फौजूं ॿी ॿनी करे दाख़िलु थी विया مولانا عبدالعیم پچھمی کے شروع میں اکثر منے وارا ماڑو مسکین ہوا مفلس ہوا غریب ہوا انہیں کے مولانا عبدالعیم پچھمی حوصلوں ڈینا ہوا چوندہ ہوا جی نبی صلی اللہ علیہ وسلم دعا گراندہ ہوا جی اللہ تو مکہ مسکینے میں رکھ نہ قیامت جو مکے تو ہشر میں مسکینے بیرو اتھیارج نہیں یہ پڑھ مولانا مسکینے غریب ماڑو کے ہوسلوں چونہ ہوا تا پن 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 جی تا تینڈ پن متے فخر کر اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم دعا گُریا قیامت جو مسکینے بھرو جا ईअं जे मोरा अतरीम पछमी जी दावत अने तबलीग जेको वई उहो थर पारकर पथर पार्कर जेको सिंध में आहे उते पिणु तबलीग लाइ करे विया हुआ उते जमात मौजूदु आहे जेतिरी पां हिते मौजूदु आहियूं पच्छ में त उन जा हालात पिणु जे थरपारकर जा हालात सिंध जा हालात कहिड़ा हुआ सिंध में कमाइ जो को पिणु ज़रियो न हुओ मज़हब तालीम अने रोज़गार ते जे बारे में कंहिं इंसानु वटि को रस्तो न हो मुश्किल हालात हुआ अने मुश्किल अहिड़ा हुआ जे इंसान को पिणु पीर जे ख़िलाफ़ु अने पीर जी, जी दरगाह जे खिलाफ़ को ॻाल्हि कंदो हुओ त माण्हू उन खे पेड़ ते मारे विझंदा हुआ अहिड़े हालात में माण्हू अंदरई पछमी महिनत करे दीनस माण्हूअ खे मारियऊं ईथर पार्कर अहिड़ो इलाइक़ो आहे जे इन जो जेको وہ ستوں کھلو ہے کہ جن جی کوئی ماپ نہ رستہ نہ پانی نہ زمانے میں رستہ نہ ہوا پانی نہ ہو روشنی ن ہوئی تعلیم نہ ہوئی خوراک جی پیداوار نہ ہوئی کرے چرے لا کرے کی گھا پر نہ ہو علاج جو کوئی بندوبست نہ ہو انسان جو گزر بسر خالی برسات می برساتی ہوئی تو خاص ن تھسان پریشان حال تھی وا ریت جا وا وا ڈگ این ٹیلا ہوا અને વેખ વેખમાંથી નાંગવા કਿਸમે કિસ્મે જા નાંગવા વાસિંગ નાંગકારો નાંગ કુંભારો નાંગ ગોરડો નાંગ ઇન કિસ્મે જા નાંગા અમો કેડા નાંગા જોકો ઓડી કરે અને માળો જોકો ઉઠ મથે ચડલ વે ઘોડે મથે ચડલ વે તે કે ધક્કણી વેંદા હો એડી હાલ એડી હાલત મે દુખ જે હાલત મે જે ન પીતેલા કરે પાણી હો ન ખાદેલા કરે અનાજ હો ન इलाजલા કરે કો ડોક્ટર હો ન સબ્જી મિંદી હોઈ ન કો ને અને ફ્રૂટ મિંદો અને ઘર જે કચ્છા ઝોંપડ્યું અને ગાહ જુ કાઠીયું બના હાતવાને ડુખ ડુકાર અચી હો તમે મા પરેશાન હાલથી વળો મરી વજદૂરી લે કમાાયો મુલ કે વતન કે છડે અને કઈ કઈ મેરા બાર વેદા રે જગ્યા જગહે મથ હથે જ ગડલ માબૂદ બના વેઠા क़बर खे बनायूं क़बर जी पूजा मज़ा मज़ारे जी पूॼा वणनि जी पूॼा ठाहे ठिकरे जी पूॼा अने क़िस्म क़िस्म जी वस्तूअ जी पूॼाऊं हुयूं बिदायतूं हुयूं खुराफ़ात हुआ कोई इंसानु इंतकाल करे वेंदो हो त पीर बनाए करे उन क़बर जी पूॼा चालू करे छॾींदा हुआ को नेक इंसानु कंहिं वण हेठि वेंदो हुओ त वण जी पूजा कंदा पिया हुआ कोई इंसानु क्यानो मटंदो हुओ त उन जॻह जी पूॼा कंदा पिया हुआ अने बुज़ुर्ग जे नाले मथे पोस कंदा हुआ हुआ عبدالقادر جیلانی دے نالے تے 11ویں کندا ہوا انے 11ویں وارو پیر کرے انہاں دے پکاری لاوا وڈی وڈی دھیکی چاڑی دا ہوا کو ماڑو مری ویندو تے ختمو کھیندا ہوا پ انہاں دے نالے مت 3یاں تیجو 10ویں انے 20ویں 40ویں ان نالے مت کئی کھادا کھیندا ہوا ای دے میلا دے نالے ملہ جلوس کرن دا ہوا گھرے گھرے میں پیرن جا آستانہ ہوا تعویذ پیرے مت پڑھائیں دھاگا بدی پھرن دا پیا ہوا अलाह खां सिवा ॿियनि लाइ करे क़ुर्बानीूं कंदा हुआ मोहरम में मातम कंदा हुआ मोहर्रम जे मेणे में खीरु की न पीअंदा हुआ पिंड जी घरवारी से मिलंदा की न हुआ इमाम हुसैन जे नाले मथे क़ुर्बानीूं नज़र नयाज़ कंदा हुआ इन क़िस्म जूं कई बेदतूं हुयूं जंहिं बेदतुनि जे ख़िलाफ़ु ॿोलणो गो इन हालति में सम्झी लायो पिंड खे अज़ाब जे हवाले करणो अने पिंड मथे ॾुख जा डूंगर तोड़णा हुआ पर तंहिं हूंदे मुरण अभराई महिनत करे مت کرے کوشش کریں توحید جے جی جھنڈے کے بلند کئوں انہیں ملک کے جو ملیر کوں ملک سجے کے اللہ کے سامو بارے چڈوں السلام علیکم ورحمت اللہ وبرکاتہ